षडाधारपङ्केरुहान्तर्विराजत् सुषुम्नान्तराळेति तेजोल्लसन्ति सुधामण्डलं द्रावयन्ति पिबन्ति सुधामूर्तिमीडे चिदानन्दरूपाम् ज्वलत्कोटिबालार्कभासारुणाङ्गीं सुलावण्यशृङ्गारशोभाभिरामां महापद्मकिञ्जल्कमध्ये विराज त्रिकोणे निषण्णां भजे श्रीभवानी। क्वणक्किङ्किणीनूपुरोद्भासिरत्न प्रभालीढलाक्षार्द्रपादाब्जयुग्मं हजेशाच्युताद्यै सुरैः सेव्यमाना महादेवी मन्मूर्ध्निते भावयामि। सुषोणाम्बराबन्धनी विविराजन् महारत्नकाञ्चीकलापं नितम्बं स्फुरद्यक्षिणावर्तनाभिं च तिस्रो वलीरम्बतेरोमराजिं भजेऽहम्। लसद्वृत्तमुत्तुङ्गमाणिक्यकुम्भोपम श्रीस्तनद्वन्द्वमम्बाम्बुजाक्षि भजे दुग्धपूर्णाभिरामं तवेदं महाहारदीप्तं सदा प्रस्नुदास्यम्। शिरीषप्रसूनोल्लसद्बाहुदण्डैर्ज्वलद् बाणकोदण्डपाशाङ्कुशैश्च चलत्कङ्कणोद्धार केयूरभूषोज्ज्वलद्भिर्लसन्तीं भजे श्रीभवानी। शरत्पूर्णचन्द्रप्रभापूर्णबिम्बाधर स्मेरवक्त्रारविन्दां सुशान्तां सुरत्नावलीहारताटङ्कशोभां महासुप्रसन्नां भजे श्रीभवानी। सुनासापुटं सुन्दरभ्रूललाटं तवौष्ठश्रियं दानदक्षं कटाक्षं ललाटे लसद्गन्धकस्तूरिभूषं स्फुरच्छ्रीमुखाम्भोजमीडेऽहमम्बा। चलत्कुन्तलान्तर्भ्रमद्भृङ्गबृन्दं घनस्निग्धधम्मिल्लभूषोज्ज्वलं ते स्फुरन्मौलिमाणिक्यबन्धेन्दुरेखा विलासोल्लसद्दिव्यमूर्धानमीडे। इति श्रीभवानी स्वरूपं तवेदं प्रपञ्चात् परं चातिसूक्ष्मं प्रसन्नं स्फुरत्वं बबिम्बस्य मे हृत्सरोजे सदा वाङ्मयं सर्वतेजोमयं च। गणेशाभिमुख्याखिलै शक्तिबृन्दैर्वृतां वै स्फुरच्चक्रराजोल्लसन्तीं परां राजराजेश्वरी त्रैपुरी त्वां शिवां गोपरिस्थां शिवां भावयामि। त्वमर्कस्त्वमिन्दुस्त्वमग्निस्त्वमापस्त्वमाकाशभुवायवस्त्वं महत्त्वं त्वदन्योन्यकश्चित् प्रकाशोऽस्ति सर्वं सदानन्दसंवित्स्वरूपं भजेऽहम्।
श्रुतीनामगम्योऽसु वेदागमज्ञा महिम्नो न जानन्ति पारं तवाम्ब स्तुतिं कर्तुमिच्छामि ते त्वं भवानि क्षमस्वेदमत्र प्रमुग्धः किलाहम् गुरुस्त्वं शिवस्त्वं च शक्तिस्त्वमेव त्वमेवासि माता पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बुद्धिर्गतिर्मे मतिर्देवि सर्वं त्वमेव शरण्ये वरेण्ये सुकारुण्यमूर्ते हिरण्योदराद्यैरगण्येषु पुण्ये भवारण्यभीतेश्च मां पाहि भद्रे नमस्ते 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 भवानी इति मां महच्छ्रीभवानी भुजङ्गं स्तुतिं यः पठेद्भक्तियुक्तश्च तस्मै स्वकीयं पदं शाश्वतं वेदसारं श्रियं चाष्टसिद्धिं भवानी ददाति भवानी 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 त्रिवारं ह्युदारं मुदा सर्वदा ये जपन्ति न शोकं न मोहं न पापं न भीति कदाचित् कथाञ्चित् कुतश्चित् जनानाम् इति श्री भवानी भुजङ्ग प्रयात स्तोत्रम् सम्पूर्णम्।